नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरों सिलसिलो जारी है। इन वक्त में भिरयास्टी में खबर ॾींदा हलूं। भिरयास्टी में पाकिस्तान पीपल्स पार्टी के अगवान शहीद हसन अली शाह की रिहाइशगाह ते ज़िला सदर पाकिस्तान पीपल्स पार्टी फेरोज जमाली की अगवानी में 27 दिसंबर ते गड़ी खुदा बख्श में शहीद राणी मोहतरमा बेनज़ीर भुट्टो की 13वीं वर्सी के हवाले से तैयारियों मुकम्मल थी वयूं। जैलन भरपूर जोश और जज्बे से इन हवाले से वधिक तफसील बुधाए रहियो है। भिरयास्टी में अवामी न्यूज़ की रिपोर्ट नदीम मंगी पंहिंजी इन रिपोर्ट में। भिरयास्टी में पाकिस्तान पीपल्स पार्टी तालके भिरिया जो अहम इजलास शहीद हसन अली शाह की रिहाइशगाह ते ज़िले सदर फेरोज खान जमाली की सदारत में थी गुजरियो। इजलास में फैसलो किया वियो त 27 दिसंबर शहीद राणी की वर्सी वारे ॾींहं ते भिरयास्टी में 7 गाड़ियों जो काफ़िलो निकिरंदो। इन मौके ते इजलास में खिताब कंदे ज़िले सदर फेरोज जमाली, शहीद हसन अली शाह, हाजी अब्दुल जब्बार अब्बासी, रईस मिस्री खान कलड़ो ऐं ॿियनि चयो त पाकिस्तान पीपल्स पार्टी जो हर वर्कर इंशाअल्लाह 27 दिसंबर ते हज़ारनि जी तादाद में काफ़िले की सूरत में गड़ी खुदा बख्श भुट्टो पहुचंदो ऐं शहीद राणी बेनज़ीर भुट्टो साहिबा खे ख़राज तहसीन पेश कंदा ऐं PDM के जलसे में शिरकत कंदा। असां पंहिंजो तैयारी बिल्कुलु मुकमल आहे असांजी 27 तारीख़ इंशाअल्लाह शहीद राणीअ जे प्रोग्राम में इंशाअल्लाह 27 ते जोश जज़्बे सां जेको आहे सो हज़ारे माण्हुनि जे काफ़िले सां इंशाअल्लाह ताला ज़िले जे क़यादत जी अॻवानी में उते भरपूर शिरकत कंदासीं इंशाअल्लाह। पार्टी जो असांखे तालके भिरा हेडक्वार्टर MP सैयद मुराद अली शाह ऐं तालके सदर सैयद ज़हीर हुसैन जा जेको बि असांखे क़यादत जेको बि हुकुम कंदी आहे असां वधि में वधि जेको आहे भिरिया ज़ोर शोर सां 7 गाॾियुनि जी काफ़िलो रवाना कंदा आहियूं। भिरिया शहर मोहतरमा शहीद राणी पर शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टे खां वठी छा आहे त असां हमेशह MRD हुजे या कहिड़े बि तकलीफ़ हुजनि, मोहतरमा जी शहादत हुजे, ही त शहीद राणी ते त लाज़मी वञिणो आहे। अॻे साल असां रावलपिंडी वियासीं, 27 दिसंबर रावलपिंडी मल्हायोसीं। आज़ाद कश्मीर या जेॾीमहिल बि असांखे पार्टी कॉल थींदी आहे, साईं यारनि जी सैयद मुराद अली शाह MP असांजो, साईं ज़हीर हुसैन शाह तालके प्रेसिडेंट, हुन जे महिरबानी सां असांखे गाॾियूं मिलंदियूं आहिनि। जेके बि वर्कर आहिनि पूरे तालके खे गाॾियूं ॾींदा आहिनि। हींअर बि 27 दिसंबर जे लाइ साईं यारनि जो 100 वेननि जो काफ़िलो आहे ऐं प्लस कारियूं जुदा हितां भिरिया मां जेको आहे सो साईं मुराद अली शाह जी क़यादत में, साईं ज़हीर हुसैन शाह जी क़यादत में, सैयद हसन अली शाह जी क़यादत में हितां काफ़िलो निकिरंदो। हिननि जो वधीक चवणो हुयो त अवामी समुंड में इमरान न्याज़ी लुड़ी वेंदो ऐं उहो ॾींहुं परे न आहे जंहिं ॾींहुं पाकिस्तान पीपल्स पार्टी हिकु भेरो ॿीहर इक़्तिदार में हूंदी ऐं बिरवाल भुट्टो उन्हनि जो वज़ीर आज़म हूंदो। कैमरा टीम सां गॾु नदीम अली मंगी, अवामी न्यूज़ TV, भिरयास्टी। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विज़िट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।